एखान देखे के जाल से पूरा बंगाल में जितना जहाँ कहीं भी कोनो अत्याचार होत है, ओकर में देखे के सकल खाली आदिवासी मन से होत है। या फिर भारत में जहाँ भी देखो था, खाली आदिवासी मन से अत्याचार। तो हम इन कागज कलम में थोड़े कौन कमजोर आही से लगिन हमार जगह जमीन मन लुटाते जाते। इकर एगो बचाए के तरीका है जे काका बड़ा मन, दादा मन एदे तीर धनुष लिली के खड़ा है। एखान यहाँ जितना भी इस जगह में आई जमीन आली और बाइट के दुनिया जे एखान उमन के खदीर के यहाँ जे घर बनाए के रहोता, इमन के बदौलत है काय। आज के युग के बिरसा मुंडा हे मन है काय। सिद्धू कानू, बिरसा मुंडा, जे जितना भी हम फ्रीडम फाइटर है काय, एहे मन है काय। हम इनके अपन जगह जमीन के बचाए के ले, हम इनके अपन सुरक्षा करे के ले, हम इनके तीर धनुष के उठाए के पड़ी। कागज कलम जाते रहो भले, हम इसी प्रकार से हम के ठगते रह भाई। डुप्लीकेट जाली एसटी सर्टिफिकेट बनाए के हमार नौकरी ली ले भाई, हमार जमीन के ली ले भाई, हमार जितना हक अधिकार के ली ले भाई। हम इनके लड़ाई में उतरे के पड़ी। हम इनके ऐसे एखान यहाँ 10-15 जन बैठल है। हम तराई डुआस में प्रत्येक घर में अगर हमार अपन हथियार के, हमार जे भी पारंपरिक हथियार है, तीर धनुष भाला मन के लिखो तो केकरो क्षमता न के हमार जगह जमीन के लूटे के ले। आज चोपड़ा में यहाँ थोड़े कमती है कही के, हम तराई डुआस में ज्यादातर आदिवासी आई, लेकिन केकरो घरे में यहाँ नहीं एखन तीर धनुष नखे होई। तो मैं यहाँ से ये मैसेज देख चाहूँ कि हमीन के अपन जगह जमीन के, अपन बेटी, अपन बहन, अपन माँ मन के रक्षा करे के खोले, अपन माटी, अपन जल जंगल जमीन के रक्षा करे के खोले, हमीन के अपन अपने आप में बिरसा मुंडा, जे भी सिद्धू कानू वाला है, उमन के अंदर में राख के हम इनके सिद्धू कानू बने के पड़ी। आज के डेट में हम इनके जगह बचाए के लिए सिद्धू कानू, तिलका माझी, शंकर महाली इमन नहीं है भाई कोई यार। हम इनके खुदे में बिरसा मुंडा बने के पड़ी, खुदे में हम इनके उगलान करे के पड़ी। तो ये दादा में जितना भी है, इतना दिन से लड़ाई करो था, वो मन के साहस और हौसला के हम इन बहुत ही सम्मान के साथ में जोहार जनैला और आगामी दिन में भी हम इन उमन के साथ देवे के लागिन हम इन तैयार रही। मैं यहाँ कोनो नहीं कहबू कि तुनी के रुपया पैसा दी के तुनी के जमीन दिला देबू। इतना कहे सकन कि हम तारे डुआस में मैसेज के देवे के चाहिए कि समाज हम एकजुट हुई के, चाहे कहीं पर भारतवर्ष में किसी भी कोना में आदिवासी के रूप में अत्याचार हुई तो हम इन एकजुट हो। हम इन आज देखा पूरा ई खाली चोपड़ा कर मामला न के, हम इनके नक्सलबाड़ी, नक्सलबाड़ी, बागडोगरा सब जगह में एखन हम इनके डुआर सराय में इस प्रकार से घटना मन घटो थे। देखो था कि नहीं देखो था? तो हम इनके जे कहा करल कोनो देखना न के, जाइत कर बात अभी तो एकजुट होए पड़े और लड़ाई से कभी पीछे हटे हटे न के। आज ये लड़ाई कर चलती ही तुनी बाइच के आहा। आज जुमान नहीं होता है, आज सुरक्षा दे होता है, जे भी पुलिस प्रशासन थोड़े भी आ है, आज वो तुनी का लड़ाई कर चलती। तो ये लड़ाई यहाँ खत्म होए कला न के। हमीन ये लड़ाई, जमीन कर लड़ाई बहुत लंबा जाय कला है। डुअर्स तराई के हमी के जितना भी ज्यादातर जगह आदिवासी मन के रहे और लड़ाई अत्याचार हम के जे चीज से भी वंचित करो था, वो जगह जमीन कर ही चलती। अगर हम ठिन अगर जगह जमीन नहीं रहता होले इस अत्याचार मन नहीं रहता का। हमें डुअर्स में खाली आदिवासी आई का दूसरा जात ना खाए? उमन से काले नहीं होते? उमन के जगह जमीन न खे का? उमन के काले नहीं लूटोते जगह जमीन? हम के काले लूटोते? हम के शिक्षा से काले वंचित कराल जाते? हम इनके पढ़ाई लिखल से काले रोके? हम इन नौकरी चाकरी से काले रोकल जाते? अगर हम इनके वंचित ही करेंगे, हम इनके समान रूप से देखा, सरकार, प्रशासन जे भी है, रूलिंग, अपोजिशन, सबसे हम इन आग्रह करेल कि हम इनके मुख्य धारा से जोड़े के खोले आदिवासी मन के बचावा, जल जंगल जमीन के बचाए के खोले आदिवासी मन के बचावा, तुनी को प्रकृति के बचाए के खोले आदिवासी के बचावा और हम इनके जितना भी संवैधानिक अधिकार है, वो लिहाज से हम के नौकरी चाकरी, पढ़ाई लिखाई में देवा तो हम इन लड़ाई में नहीं उतरब। हम इन शांत स्वभाव रहे कला, प्रकृति के गोद में प्रकृति के माने कला आदमी ही की। हम इन कहियो गोल झगड़ा नहीं करे। हम इन ना ही कोनो बिना मतलब के तीर धनुष उठैला। हम इन सब जाति से मिल के भी रह चाहिए, लेकिन जब समय आवेल, हम इनके आबरू लुटेल, हम इनसे हम इनके मारल जाल, हमारे ऊपर गोली यात्रा मारल जाल, हम इनके जमीन खुदे लुटाल जाल और हम इन ऊपर खुदे गोली करल जाल, हम इन पे अत्याचार करे जाल। और जे भी प्रशासन है, रूलिंग चाहे अपोजिशन, और जे अत्याचार करे काला है, वही मन के संरक्षण देवेल। एक विगत कुछ दिन से हम देखे सको थी। तो हम इनके आगामी दिन में इसी प्रकार से एकजुट हो के यहाँ के जे भी दादा, भाई, बहन महा इसने डटल रहा, तबे जमीन बची। अगर मोके नहीं लागेल कि बैठ के या फिर कोनो कहिर के हाल निकली। अगर सरकार कोनो ऑफर दो थे, आवत है, तो उन्हीं के जगह जमीन के नाप के अच्छा तरीका से घर व्यवस्था करो थे, तो उमन के स्वागत करल जाए। लेकिन हमी ने खुद जब की हमीन के कोनो देवा, हमीन के एक टुकड़ा जमीन दी देवा, हमीन के खाना पकाए के लिए व्यवस्था, हमीन के तिरपाल दी देवा और हमीन के जमीन के लगा, वही कहा पले नहीं हुई। हमीन के जमीन बचाए के लिए इसी प्रकार से लड़ते रहा, इसी प्रकार से तीर धनुष के बांटते रहा। सोबे कोई जरूरत पड़ी कि जानी मान मारत मान, सोबे कोई अपन सुरक्षा अपन हाथ में है। हमें रोज रोज तो आवे नहीं सकब, लेकिन जब भी आओ, हमें मैसेज देख चाहिए, कोशिश करो डुअर्स तराई के जितना भी संगठन है, बैठ के हाल निकलब। आगामी दिन में हमें चोपड़ा कर लागिन, हमें हो एक सकेल तो और एक बार हमें डुअर्स तराई, पूरा पश्चिम बंगाल बांध कर सकेल। हमें हिया चोपड़ा करी माटी से हमें अपन अपन हमें जल, जंगल, जमीन के रक्षा कर लागिन। हम फिर से डुअर्स तराई के हमें बांध करे के आह्वान करे सकेल। हमें के विभिन्न प्रकार के हमें संगठन है, हमें मन के बोला के चल, जैसे हिया सेंगल अभियान वाला है, माझी परगना वाला है, हमें के विकास परिषद है, हमें अखिल भारतीय मुक्ति मोर्चा है, डुअर्स तराई नारी वेलफेयर सोसाइटी है। जितना भी समस्त डुअर्स तराई के संगठन एकजुट हो के हमें ये हमें यहाँ से मैसेज देख सके। इसी प्रकार से अत्याचार और जुलूम यहाँ कर कोनो हाल समाधान नहीं निकली, तो आगामी दिन में हमें डुअर्स तराई के इसी प्रकार से बंद करो। तो ज्यादा नहीं काबू में, ढेर सारा संगठन से यहाँ है इसी प्रकार से और जे भी दादा भाई मन है, उमन के ताय दिल से धन्यवाद। इसी प्रकार से डटल रहा अपन जगह जमीन ले, अपन माई बहन ले, अपन छुआ पुता मन ले। इतने कह के सब कोई के जोहार, जय जोहार, जय आदिवासी।